ख़ैरपुर ऐं क़ाज़ी अहमद में ॿिनि धारधार रोड हादसनि जे नतीजे में हिकु औरत फ़ौत जॾहिं त सोरहं खां वधीक माण्हू ज़ख़्मी थी पिया आहिनि ख़ैरपुर जे रिपोटर पारां उमाणियल ख़बर मूजिब टंडो मस्ती भरिस क़ौमी शाराह तेफ़्तार कार कलटी थियण जे नतीजे में कार में सवार हिकु औरत फ़ौत जॾहिं त छह ॼणा ज़ख़्मी थी पिया इतला ते हद जी पुलिस पहुची फौती औरत जो लाश ऐं ज़ख़्मनि खे सिविल अस्पताल मुंतिल कयो आहे जिते फौती औरत जी सुञाणप ख़ालिदा सैद तौरु कई वई

जंहिंजे नतीजे में वैन में सवार औरतुनि मर्दनि ऐं ॿारनि समेत ॾह जञ ज़ी थी पिया इतला मोटर ते मोटरवे पुलिस बर वक़्तु पहुची समूरनि ज़ख़्मियुनि खे काज़ी अहमद जे सिविल अस्पताल मुंतिल कयो जिते खेतीबी इमदाद ॾिनी पई वञे मोटरवे पुलिस मूजिब हादसे जो शिकार वैन पंजाब जे इलाइक़े अलीपुर खां ॼु खणी कराची अची रही हुई त ट्रिमोड़ स्टाफ वटि मोटर साइकिल बचाईंदे वैन ड्राइवर जे कंट्रोल खां निकिरी कल्टी थी किरी पई एच एस टी न्यूज़ कराची